नमस्कार। ओम योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। ओम शांति शांति शांति। आईचे दिवसु शुभ दिवसु कसले म्हळ्यार इकराचे अंतरराष्ट्रीय योग दिवसाचे संभ्रम जातस विश्वाद्यंत। योग म्हळ्यार योग आता योगाक योग आयला। योग शब्द भारी सरळ जावन आसा। कसं म्हळ्यार सर्वांक एकत्र करी। आमी कसं एकत्र करता एक व्यक्तीले व्यक्तित्वाचे 5 स्तर आसा, लेयर्स आसा, विभाग आसा। ताकाची पंचमुखी व्यक्तित्व म्हणटात। शारीरिक व्यक्तित्व, मानसिक व्यक्तित्व, भावनात्मक, नैतिक नावे आध्यात्मिक व्यक्तित्व म्हणटात। ह्या 5 व्यक्तित्वाचे सामरस्य की नावे विकास की एकत की जावकातीची ताका योग सहाय करता। शारीरिक व्यक्तित्व विकासाक आमगे सूर्य नमस्कार आसन पूर्ण सहाय करता। तशीची मानसिक व्यक्तित्वाचे निर्माण की एकाग्रता की मन शांति की तक्का प्राणायाम सहाय करता। तशीची बौद्धिक विकासाक आमगे स्वाध्याय आणि चिंतन ह्या पूर्ण सहाय करता। भावनात्मक संस्काराक विकासाक आमगे जप तप ध्यान सहाय करता। हाजी परिपूर्ण फल कसं म्हळ्यार आनंद प्राप्ती। तशींची योग म्हणजे केवल आसन नाही, केवल प्राणायाम नाही, ध्यान मुद्रा धारणा ह्या मात्र नाही। ह्या पूरा योगाचे एक एक सांग अंग प्रत्यंग हे परिपूर्ण जेवण आम्ही मना घेतल्यार ताका आम्ही योग म्हणटात। हे योग आमगेले प्राचीन कालादुकून येतस। आमकां योग ग्रंथाचे आधार पळयल्यार श्रीमद भगवद्गीताचे पूर्व नावे आमगेले रामाक बोधन केलेले वसिष्ठ महर्षीन योग वासिष्ठारी आमकां बोधन केला। आनी आमगे म्हालगडे पूर ऋषी मुनीन आनी पुरा हठयोग म्हणटात। तांणी घेरंड संहिता म्हणटात, हठयोग रत्नावळी म्हणटात। तशें पूर आमकां ग्रंथ कोरून विश्वाक हें मार्गदर्शन केलं। आमगेले धर्मेश प्रधानी नरेंद्र मोदीन 2014 त्या काळार अमेरिकाचे विश्व सामान्य सभे जनरल असेंब्ली म्हणटात थंय एक विषय प्रस्ताव केलो। कसं म्हळ्यार हे आमगेले प्राचीन भारतीय योग विद्ये, योग विज्ञान, योग कला हज्जे ಮೂಲಕ विश्वाकाची शांती मेळ्ळ्या, विश्वाकाची सामरस्य मेळ्ळा। असले अत्युत्तम योग विद्येक एक अंतरराष्ट्रीय प्राशस्त्य दिवका, अंतरराष्ट्रीय योग दिनाचरण करका म्हणलेल्या प्रकार सर्व विश्व संस्थेचे 177 कंट्रीज देशान कसं म्हळ्यार युनानिमस जावंगेनो यस हे इंटरनॅशनल डे ऑफ योगा सेलिब्रेट कोनिया म्हणून जाले। तंतु केवल भारतीय मात्र नाही, इतर इस्लाम देशाचे वरे योग सिक्तस हेच नवे। आरंभ करचे तांणी ओम संगचत्वं संवदत्वं म्हणून ऋग्वेदाचे कडेचे श्लोक सांगून घेनो सांगता ती हेच नवे। भारत
विश्वगुरु योजक कारण आयचे दिवस 10 वर्ष जावन 11 वर्साच्यांनी सेलिब्रेट करता आसतली उत्सव आचरण करता आसतली ह्या उत्सवाचे आता एक विशेष घट्ट आहे 10 वर्ष जाल्या नंतर आम्ही प्रति घरकडे अभ्यास करून येणं प्रति मन आणि वातावरण योगमय करचें साध्य आसा आनी आमगेले मोदीजी चिंतन आसा कल्पना आसा कसं म्हळ्यार 2047 कसं म्हळ्यार आमगेले अभिवृद्धी पाविले राष्ट्र भारत जावपा म्हणून ताजे खातीर योग वरे निश्चय जावन कॉन्ट्रिब्यूट करता योग मूलक आमी स्वास्थ्य मना स्वास्थ्य कुटुंबे स्वास्थ्य समाज राष्ट्र आणि वसुधैव कुटुंब म्हणला म्हणजे विश्वाचे कल्याणाक कारण जाता तशें सर्वांनी आमी योग करुया हे कन्नडान एक वाक्य आसा योग ಮಾಡುವ ಸುಯೋಗ್ಯರಾಗುವ ಯೋಗದಿಂದ ಭಾಗ್ಯವಂತರಾಗಿ ಬೆಳಗುವ ಇಚ್ಛಾ ಜ್ಞಾನ ಕ್ರಿಯಾ ಸಿದ್ಧಿ ಕೂಡಿ ಪಡೆಯುವ ಸಾಧನೆಯ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಒಂದುಗೂಡುವ ಭರತ ವರ್ಷದ ಭಾರತೀಯರೇ ಜಗದ ಜನಕ್ಕೆ ಯೋಗ ಪಥವ ಸಾರಿ ಹೇಳುವ ಯೋಗ ಮಾಡುವ ಸುಯೋಗ್ಯರಾಗುವ ಯೋಗದಿಂದ ಭಾಗ್ಯವಂತರಾಗಿ ಬೆಳಗುವ ಯೋಗದಿಂದ ಭಾಗ್ಯವಂತರಾಗಿ ಬೆಳಗುವ सर्वांके 11 वर्साचे इंटरनॅशनल डे ऑफ योगाचे शुभाशयो नमस्कारो।